खम्मा घणी सा, आज मैं आपने तरी आळो आलू गोभी मटर रो साग बणान बताऊं। साग बणाणो हारू मैं लीना है पाव भर फूल गोभी, जके ने मैं हळदी आळे पाणी में थोड़ी उबाळ दी थी। ए है गोभी रा डोंकळा, काचा पत्ता न डोंकळा वे मैं बोट न थोड़ा उबाळ दिया। बघार देवणे तेल, दो आलू है जकों ने मैं इण तरह बोटिया, एक कोंदो है जके ने कसणी कसियो, एक टमाटर ने कसणी कसियोड़ो, थोड़ाक मटर, एक लीली मिर्च बोटोड़ी, लीला धोणा, अने लसण अने अदरक पीस्योड़ा। पीस्योड़ा धोणा, हळद, मिर्च, जीरो अने लूण। गोभी ने उबाळण हारू मैं घातियो भगोले में थोड़ो पाणी, उणमें नोकी चिपटी भरी हळद, चिपटी भरी लूण मिळा परोन मोयने गोभी नोकन ढकण दे देऊं अन 5 मिनट इने माथे यूं ज राखूं अन गैस कर देऊं बंद। 5 मिनट छोड़ देऊं, इणु गोभी में जे कोई कीड़ो होवे तो मर जावे। गोभी ने गालणी नी है, थोड़ी कंवळी करनी। हमें गैस लगान माथे मेलो कढ़ाई लियो अन 3 टीपरी देऊं तेल रो बघार। तेल ऊनो होते ही नोको आधो चमचो जीरो। जीरो भूंजीजते ही नोको लीलकी मिर्चों, मिर्चों बघार में नोको जके थोड़ो चरकास कम होई। हमें नोको कसियोड़ा कोंदा, अन ये दोयां ने भूंजते हो थोड़ा। गैस होळे राखणो। होळे गैस माथे 2-3 मिनट भूंज दियो। हमें नोको लसण अन अदरक पीस्योड़ा, इने थोड़ो सो भूंज देओ। गैस होळे राखजो, नी जणो हैंग चिप जाई। हमें नोको टमाटर कसियोड़ा, इने भूंज देओ। मोयने नोको चमची भरियो लूण, हमें टमाटर पाणी हूकी जड़े इने भूंजणो। 2-3 मिनट लागे इने भूंजतो, तेल उगोए न्यारो। हमें नोको चमची भरी मिर्च, आधो चम्मच हळद, 1 चमचो पीस्योड़ा धणा। हमें इण मसाले ने हकरो भूंजणो। गैस होळे राखजो, जके मसालो हकरो भूंजीजी। मसालो तेल छोड़े जेड़े भूंजणो। हमें ऊपर मसालो भूंजीज गयो है। मैंने वो उबाळियोड़ा डोंकळो अन पत्ता भी इने मिला दें। ए फालतू रा खराब वे, काचा वे, जका साग में नोक देणा, जके साग हकरो हीज वे। हमें नोको है आलू, एक बार यो ने मिला दें। हमें नोवो पाणी, मैं नोयो है 2 बटकी पाणी, आप आपरे हिसाब हलो थोड़ो कर सको। और तरी आळो साग है जको थोड़ो झोळ हलो ही चाहिए। हमें देते हैं ढक। अध बीच गैस माथे 5 मिनट याने हिजो दिया है। आलू थोड़ा कंवळा पड़ गया है। हमें नोको गोभी अने मटर। आलू पूरा नी गळिया है, अध कच्चा है। जण नोकणी है गोभी न मटर। हमें ढक देन यो ने हिजो दे। 5-6 मिनट पछे ढकण आगो लियो है। हमें ऊपर साग तैयार है। आलू ने दबान देख लो, एकदम गळ गो है। हमें नोक दे लीला धोणा। लो सा, ओ ऊपर साग तैयार है। हमें माथे दे दें ढक, गैस कर दें बंद। और देखो, ऊपर साग तैयार है। देखो कितो बढ़िया लागे। आलू गोभी मटर रो साग हूको भी बणावे, पण ओ तरी आळो है। ओ पूड़ी, परोठो, गेहूं रोटी राते बढ़िया लागे। कोई भी साग रांधो आप, उणे मोयने मिर्च, लूण अन तेल आप आपरे हिसाब हूँ हलो थोड़ो कर सको।